हरियर खाई के मगहिया पर ए राजा हमारी जान ले बता हो जानी। बहुत सुंदर सुनी ना बोलू जी, लोग कहता कि यूट्यूबर वाला गलत करता है, हम नाम के ऊके नहीं किधर। हेलो सुनी को हमार सुनबो कि ना जान करू का है कि लस लस जवानी में अरे बोले लुहास हास कहियो फस जाई अरे कियो जन उठई बुझाई नाराऊ कोस गोरी भस जाई ओ जन उठई बुझाई नाराऊ कोस गोरी हमरा के मरले बड़ा मुहली के मरवा हो जात पानी। हमरा के मरले बड़ा मुहली के मरवा हो जात पानी। राजा हो बनोई हरवा हो जात पानी। पिया हो बनोई हरवा हो जात पानी। ओ जन उठई बुझाई एकरा के तू पूरा गई हो नाती हम नहीं हरवा हो तू कहां बैठ काला दिखावे खाती है तड़ी ऐसे कहतानी कि फेर जनी मन के ठग ले मन के तार चेहरा प्रियंका जी सावर बा लेकिन सुंदर बा तो हम जानो तने कि तू अपना व्यवहार पर अपना यादा से अपना गीत से दिलदार के ठग ले बाकी रंगदार के ना बात सही बता से कमऊ रोता से के तू कहीं के हो हम यह कहतनी कि तू अपना व्यवहार से अपना गीत से अपना हंस के दिलदार के ठग ले बाकी रंगदार के ना ठग होई ऐसे कहतनी कि ठग ले मन के मुलायम दिलदार के पैर बिना कामे आई है कोनो रंगदार के जहिया रंगदार से भेंट हो जान करू का होई पूछब का होई कि छाछ पर चढ़ा के कोनो टोचन दी कोस के नियो फस जाई छाछ पर चढ़ा के कोनो टोचन दी कोस के नियो फस जाई। अब इनका के देखो हम खड़ा नहीं करौले अमान के चलो कि हमरा अच्छा लगता कुछ कहे में तू बुरा मत मानी हो जौन बात में तहरा गलती लागे हमरा से पूछी हो के कर माने का होला और सुनो चलती में गलती न कर मोरी मैना फेर जनी तिली तिली गोलुआ के बहना न तो जान करू का होई अरे लीलल ना उगिलल पानी जाई अड़स के नियो फस जाई लीलल ना उगिलल पानी पूछो हैं का पूछो माने पूछो लीलल ना उगिलल जाने लुका इतना दिल में दर्द दे दे समझा समझा के हुए कि ना लीलल पानी। अच्छा हम खराब कहत होके त केहू कहे भाई वो लोग राउर पार्टी के बड़े कबो ना कहिन तो हमर अनुपमा दीदी बड़ी सच बात बा दीदी आज तो जोरी भेटाइलो भाई हां अनुपमा दीदी कहो इनकर अनुपमा दीदी कहो समझे के फिर ई ऐसा गीत गावेला दू और थी गावेला शुरू में लेकिन कुछ कहा गोलू के में पानी तो पिया लो हां ई बात सही रहा बोले दो रुको मर्दे बोला तनी तो पीछे में बोले तो गधा होला आकाश भैया रुको अब छेड़ा मत हमरा रहे था पहले हमरो के बड़ी बुरा लगत रहे जब पहला मेरे भैया से मिलल रही तो एगो भैया केरा छिलले वाला एगो गाना भैया गावत रहे त हमरो बड़ी बुरा लगत रहे लेकिन समझे के फिर हो खाली बाकी कोनो बात ना
तू बोला जौन तरह के बोले के बोला इस खाली समझे के फेर पहले हमरो बड़ी बुरा लगत रहे तू अर्थी का लगी ये कहे है ना कि जौन तरह ना समझ में तू हमरे से पूछ ली पहले हमरो ना समझ में हम चिढ़ के कुछ बोल दी कुछ कह दी आज हुए पब्लिक हो जाता लेकिन हमने के ना दे अब सराहा निमन से रही सराहत नहीं की के हम सराहत नहीं की भैया जौन सही है तौन सही है सही बात पहले उहे दू अर्थी पे हम लड़त रहनी है लेकिन अब कोनो भी काम ऐसा ना करे के की लोग कमाए दुख ना लगो गाड़ी देता ये भाई हम गाड़ी ना देवला है सीधा संत महात्मा आवनी और का हो और का तब तू लोग ने और सुना कि सोटे दो आकाश बाबा अरे नहीं न सफलो सकनियो फस जाई अरे वो जन उठई बुझाई नाराऊ कोस गोरी भस अच्छा रउआ कहता नहीं कि तू सावर बड़ू केहू के लूट लेबो त जानता नहीं कि ना जोन सावर में गुण बनो गोर में गुण नहीं के कि जवन बात बासवर की मैं गोर का करी कि जवन बात बासवर की मैं गोर का करी जवन कदी ही अधार जोर का करी जवन कदी ही अधार जोर का करी लेकिन शीशा चमकावे लुका छत के ऊपर से ई रउआ कहता नहीं हमरा खातिर आया हम नहीं कहो अच्छा भाई बताता आज ना तो काल मिलनु बानी यही आस से प्यार हम करीले तो से पहिले तारा जितना मन में मूर्छा होखनो गाड़ी देवे के मन नहीं करो टेंशन मत ले गाड़ी तक ओकरा के गाय दे बताब न भैया बेचारी शुरू कइले बिया कि शीशा चमकाले त तोरा ए बात भाई सब लइकने पर गीते गावती है अच्छा सुनी नो सब लइकने पे बनल बाटे ओकरा बोले के समय ना दे रउआ चुप रहिया ओकरा गाय दे आज तो तारा जोर आज शीशा चमकावे लगा छत के ऊपर से शीशा चमकावे लगा छत के ऊपर से प्यार जब करे के बात कहरिया घर से प्यार जब करे के बात कहरिया घर से पापा जी के मम्मी जी के पापा जी के मम्मी जी के पहरा के बावजूद के पहरा के बावजूद के अरे ए डरलिंगा खमूद के कोरा में आ जाई हो कूद के ए डरलिंगा खमूद के कोरा में आ जाई हो कूद के ए डरलिंगा खमूद के कोरा में आ जाई हो कूद के हम बना के नहीं गावत अभी डिक्शनरी बाकी बा सही तो लोग जेने मन देने से वाला कमनाया बही छोट पाखी लवना राजा लहिका बानी ले लगा बनाया लही छोट पाखी लवना राजा लहिका बानी बहरे पीछा के सूतो कुछ दिन पीछा बनाए राजा लहिका बानी बहरे पीछा के सूतो कुछ दिन पीछा बनाए राजा लहिका बानी ई कहतरी के ले लगाना दोनों जने मिल गई बड़ी सरकार है हाँ बहिना बही छोटू पाखी लवनाए राजा लहिका बानी कुछ दिन बिछा के सूतो बहरे बिछवनाए राजा लहिका बानी गोली से ना बोले आज मर जी कौन बोली अच्छा ये तो मान लो कि दोनों सखी आपस में बतियावत तारू लोग आई हो कभी हम आज 12 बजे दिनवा में सपना देखनी है कि प्रियंका भास्कर अपना अनुपमा सखी से कहतरी
कि सैया जी अलगा बिछवना लेके सुतल बाड़े अरे वही खातिर रूसल बाड़े सैया जी अलगा बिछवना लेके सुतल बाड़े वही खातिर अब वही मने खराब हो गई प्यार मांगत रहन ना दिहन रुस गई अच्छा लगल तो ताली बजा दी कि बोला ला पप क्यों हंसते हो यार अतीक दू जना पे हमार नजर बा खाली बिहार हो जा आ दोनों जना एके भी बैठल बा चलो लो कि बोला ला पप ना 4-5 दिन से सूतत बाड़े दुआरा सोइया जाके आया बताड़े दोनों बेरा होटल से खा बाकी अनुपमा सखी तार प्रियंका सखी को हतरी कि बाकी घर के खाना खइला बिना टूटल बा ओही खातिर सब पावर बेरे सूत जाए कहो कहो नहीं